की मनुष्य जन्म एक वेळा मळच, बार बार मळेनी। मळेनी। काया सोने की, सोने की, बार बार नहीं आने की। वा, वा। की खरोच कर बापूर जर वंदन किदे, हा, तो रात पुरेवाळ छेनी। कोनी। आणि ओनूर गुणेर जर कीर्ती किदे, तो पुन्हा आपण दकायवाळ बी छेनी आणि मळेवाळ बी छेनी। वा रे। असे बापुरी कर्तबगारी र। हा। की ओ आठवण जर किदे तो आपण जिंदगी भर बुडे गे तो आठवण आपणेती भुलायवाळ छेनी। छेनी। की खरोच कर बापू चले गो। ओना पाच दन वेगे। हा। की आपणे सुद्धा जिंदगीरे पाच दन कमी वेगे। की ये बापू, ई कार्य बापूरे नामेरो छ। की ओ बापून काहीतरी सुख शांती मळ। वा। पण खरोच कर काशीनाथ महाराज। हा। पहिले तो खूप काही भजन किदे, एक दन बी घर कोनी रे, पण अब भजने रस्ते बंदी छ। वा। लॉकडाऊनेम बंदी वेगी जना आधी खूप काही बंदी छोड दिने। हा। पण बापूर गुणगान करे सारू, एक शब्दे सारू, की 20 मिनिटे सारू आपणेन संधी मळी छ, हा, की भगवंता बापून आची जागा द। हा। या रो, या रो, नी दयाळू भजन। आजोनी, आजोनी दयाळू भजनेमा। की खरोच करे सेवालाल। ए नामे तीन की आजो आजो गजानंद आणि रे मारे कार्यान पार लंगाजोनी। वा, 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 वा। की ये सुंडेवाळा, हा, की पेले शब्देन तोन वंदन करणू लागच। वा, वा, वा। की आजो आजो गजानंद आणि रे मारे कार्यान पार लंगाजोनी। आजो आजो गजानंद आणि रे, की मारे कार्यान पार लंगाजोनी। ये सुंडेवाळा, तोन एके शब्देरे माई कोमल मुखेती वंदन किदे। किदे। की खरोच कर। हा। बापू चले गो। चले गो, चले गो, पाच दन वेगे। आणि पाच दन वेगे। हा। ओरे नामेरो कार्य छ। चालू छ। की ओरे नामेरो कार्य छ याडी। हा। बेटान जन्मेन लाई। वारे, वारे। कसे प्रकारे ती? हा। याडी जन्मेन लाई तोन दुनिया वताई। याडी जलमेन लाई तोन दुनिया वताई। हा। भूक लागी जना दूध पराई। ओ घाडेवाळेरी कमाई रा। ओ घाडेवाळेरी पुजाई रा। आओ, आओ, खरोच कर देखो। याडी जलमेन लाई तोन दुनिया वताई। की भूक लागी जना दूध पराई छ, की वो घडेवाळेरी पुण्याई छ। हा। करतानी सत्यपाल राजू भिया, वा, वा। चौहान, ये भिया सामुती सुद्धा 21 रुपया देवायचा। धन्यवाद, धन्यवाद। हा। याडी जलमेन लाई तोन दुनिया वताई। भूक लागी जना दूध पराई। ए जप तप किदी याडी पकडी उपास। हा। रात दन वेला भोगी तारे वास। अरे वा। की खरोच कर देखो। हा। की याडी माऊली। वा रे वा रे। की खरोच कर जप तप किदी पकडी उपास। उपास, उपास। की रात दन वेला भोगी तारे वास। हा। की खरोच कर असे याडी जन्मेन लाई। हा। की हानू छे याडी जन्मेन लाई छ करन। वा, वा। जन्मेन सेज आवच। आवच, आवच। की ढोर, शेळी, गावडी, मेंढी, कुत्री, सारी काई जन्मेन आवच। हा। पण जिस टाइमेन याडी बेटान जन्मेन घाली। वा, वा। ऊ कतरी वणा दूध पराई मोजी काई? कोनी, कोनी। ऊ कतराक दूध पराई वर अंत लागो काई? कोनी, कोनी। की जसो गावडी लवारान जन्म दिनी, हा। ओन आपण दी टेम परावाचा। वा रे वा, पाखीर दूध पुरो काढाचा। पण याडी बेटान जन्मेन लाई जना बेटा रोयो। हा। जना पटको वठाई। वा, वा, वा। आणि याडी दूध पराई। दूध पराई, दूध पराई। करतानी खरोच कर वो दुधीरो कीर्ती गायवाळो गणेश भिया। हा। गाडीवाट तांडा नंबर 2। वा रे, वा रे। आज वो याडीरी कीर्ती, हा, एकदम महान छ। वा, वा। वो याडीरो मंदिर बांधन। हा। वोम याडीरी कोमल मूर्ती बसारन। वा रे। खरोच कर वो मंदिरेम याडीरी मूर्ती बसार मेलो छ करन वो भिया सामुती सुद्धा 21 रुपया देवायचा। धन्यवाद, धन्यवाद। याडी जलमेन लाई तोन दुनिया वताई। भूक लागी जना दूध पराई। की गोवर्धन भिया टोपा राठोड। वा, वा, वा। ये भिया सामती सुद्धा 51 रुपया दे मायचा। धन्यवाद, धन्यवाद। हा। करतानी चालू विषय पर ढवळाबाई बिभीषण चव्हाण, वा, 51 रुपया। हा। ललिता सत्यजित संतोष चव्हाण, एर सामती 11 रुपया। रामेश्वर राठोड, खेरडा तांडा, ये भाई सामती 21 रुपया। करतानी चालू विषय पर ये हमारे मामा खीरू राठोड, रहापट्टी तांडा, ये मामा सामती सुद्धा 21 रुपया दे मायचा। धन्यवाद, धन्यवाद। याडी जन्मेन लाई। हा। दुनिया बताई। बताई, बताई। की खरोच कर दूध असो अनमोल आपणेन अमृत पराई। हा। करतानी आपणेन दुनिया देखेन मळीच। वा, वा, वा। आणि हमारे बापूरे बेटा, हा, रमेश भिया चव्हाण, वा, वा। आणि गणेश भाऊ चव्हाण, की खरोच कर भाऊ, की बापू चले गो। हा। भाऊर गाडी गमागी। वा रे वा। 16 महिनारे बाद हा। तो गाडी लाभगी। पण खरोच कर ये बापूरी मूर्ती चलेगी। सारी जग भर जर ढूंढे तो पुन्हा लाभेवाळी छेनी। वा रे वा। की बापूरो स्वभाव असो र। हा, हा। की वोरी महान कीर्तीर आपणेन वंदन करेवाळा रात पुरेवाळा छेनी। करतानी ये दोई भाई सामुती सुद्धा 101 रुपया दे मायचं। धन्यवाद, धन्यवाद। बबन भिया उदय सिंग राठोड, ये हमारे भाणाजी सामुती सुद्धा 51 रुपया दे मायचं। धन्यवाद, धन्यवाद। आणि ये हमारे जमाई काशीनाथ, रहापट्टी तांडा, ये सामुती सुद्धा 21 रुपया दे मायचं। धन्यवाद, धन्यवाद। अरे वा, रोड पण आकरता एवढी छोड मेलो। आणि दिनेश राठोड, ढोलकी मास्टर, ये सामुती सुद्धा 21 रुपया दे मायचं। धन्यवाद, धन्यवाद। आणि ये हमारे मामा रामचंद चव्हाण, भाई भाई बीर आणि भाईरो भजा चले ओ करतानी खूप काही उनुरे जीवेन दुःख होत करतानी ये मामा सामुती सुद्धा 51 रुपया दे मायचं। धन्यवाद, धन्यवाद। याडी जन्मेन लाई दुनिया वताई। हा। पण बाप कतरा कष्ट करच, येरो अंत लागेनी। वा रे वा। रेणुका बाई शेषराव राठोड, ये बाई सामुती सुद्धा 21।